अर न्यू बोल्या, अरे के रे करम घटा दे, रे करम बढ़ा दे। अरे करम घटा दे, करम बढ़ा दे, राम सभी के प्यारे रे। अरे एक बाप के दो बेटे हो, करम बढ़ा दिए। अरे एक बाप के दो बेटे हो, करम बढ़ा दिए न्यारे। एक बाप के दो बेटे हो, करम बढ़ा दिए न्यारे। ओ छोरे, ओ भाई। बता कि करम घटा दे, करम बढ़ा दे, वो राम सभी के प्यारे। एक बाप के दो बेटे हो, करम बढ़ा दिए न्यारे। पहली कड़ी के माध्यम से कवि ने उदाहरण दिया कि एक बेल में कई फूल लगते हैं, लेकिन उन फूलों का रोल कवि ने दर्शाया कि कर्मों के अनुसार किस किस प्रकार से उनका रोल फूलों का बताया। पहली कड़ी के माध्यम से क्या लिखा? अरे एक बेल फूल हो रे कितने, एक बेल फूल हो कितने, अरे करम अलहदा ले रे। अरे ऋषि मुनि और कवि जनों ने दिए मिसाल भतेरे रे। ऋषि मुनि और कवि जनों ने दिए मिसाल भतेरे। कितने फूल, कितने फूल चढ़े सिर पे जो बने बन्ने के सहरे रे। कितने फूल उठा किस्मत ने ल्या अर्थी पे गेरे रे। कितने फूल उठा किस्मत ने ल्या अर्थी पे गेरे। अरे दानव देव मनुष्य जन चातर रे। दानव देव मनुष्य जन चातर, कर्म के आगे हारे। बाप के दो करम दिए न्यारे। एक बाप के दो बेटे हो, करम दिए न्यारे। ला, ला, ला। ओ, ला, ला, ला। ओ, ला, ला, ला। बता, दानव देव मनुष्य जन चातर इस करम के आगे हारे। एक बाप के दो बेटे, करम बना दिए न्यारे। लेकिन बड़े बुजुर्ग कहते हैं न्यू के बेटा, कर्म चाहे आदमी ने अच्छे पिछले जन्म में भी कर रखे हैं, तो उनका फल उसको जवानी तक ही मिलता है। बुढ़ापा लगभग सभी का खराब ही जाया करे। कोई की बेटा नौकरी लाग रहा है, घर में अच्छा खाण का, सब कुछ खाण की मौज है, लेकिन कोई भी पूछेगा न्यू के ताऊ ठीक सै, न्यू के ना भाई, थोड़ी सी बीपी बढ़ रही है। लेकिन पंडित लक्ष्मीचंद ने बताया कि नर कर आगे का ख्याल, मतना चौड़ा होकर चाल, बुढ़ापा बैरी आवेगा, जण के के खेल खिलावेगा। लेकिन आजकल का बुढ़ापा भी अलग होगा ताऊ जी। वो म्हारे अंकल जी सोहनलाल पत्रकार जी इसा एक बूढ़ा अस्पताल में चल्या गया आंख बनवाण। बोला न्यू भाई डॉक्टर साहब, मन्ने कम दिखे है, मेरी आंख बना दे। डॉक्टर ने बोला, जा ताऊ तेरी आंख बनाऊंगा। उसकी आंख बना दी, पट्टी पुट्टी लगाई, दोबारा आंख बढ़िया बना के फिर दोबारा पट्टी खोली। सामने एक कंपाउंडर खड़ा कर दिया, एक छोरा खड़ा कर दिया। बोले, ताऊ देख, दिखे सै कुछ? न्यू के ना भाई, धुंधला दिखे है। डॉक्टर सोचा, भाई कोई गलती होगी ऑपरेशन में। दूसरा ऑपरेशन करा, दोबारा किमे दवाई दुई सी लगाई, दोबारा पट्टी खोली, दोबारा एक छोरा खड़ा कर दिया। न्यू के ताऊ देख, इब की बार दिखे है के? फेर न्यू के ना भाई, धुंधला दिखे है। इब डॉक्टर पिछाण गया, इसका कोई और बीमारी सै। एक सुथरी सी नर्स, एक सुथरी सी छोरी उसके सामने खड़ी कर दी। बोला, अब ताऊ इब दिखे? न्यू के भाई कती गच दिखे सै। न्यू के ताऊ तने ये छोरे दिखते नहीं यार, छोरी इतनी 16-16 साल की छोरी जल्दी जल्दी दिख जाए। न्यू के बेटे, या तो तने आंख बना दी ना, इसी इसी चीज तो मैं भीत में के देख दिया कर। बुढ़ापा भी अलग ढाल का हो गया ताऊ जी। दूसरी कड़ी में और भी उदाहरण दिए, क्या लिया? भोग भोगता, अरे भोग भोगता है जीवन में पुतला पांच तत्व का। किसी का रस्ता, किसी का रस्ता बण्या पाप का, किसी का रस्ता सत का रे, किसी का रस्ता बण्या पाप का, किसी का रस्ता सत का। कोई साथ दे सही बात का, साथी कोई गलत का। कोई इज्जत का भूखा है, कोई किस्मत, कोई भोगों का भूखा है, कोई भूखा सै इज्जत का रे। कोई भोगों का भूखा है, कोई भूखा सै इज्जत का। अरे कोई भोगों का भूखा है, कोई भूखा सै इज्जत का। रे दानव देव मनुष्य जन चातर रे, दानव देव मनुष्य जन चातर रे, कर्म के आगे हारे रे। आदरणीय अंकल जी ने 100 रुपए से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद करूंगा। आइए, तीसरी कड़ी में और के लिखा। एक भाई करे पंच फैसला, एक करे सै चोरी। एक कूंजड़ा बण्या फिरे सै, एक बण्या सै चोरी रे। एक कूंजड़ा बण्या फिरे सै, एक बण्या चोरी। एक धागा पगड़ी में लग रहा, एक पतंग की डोरी। फेर एक पत्थर बुर्जी पे लग रहा, एक मूत्र की मोरी रे। एक पत्थर बुर्जी पे लग रहा, एक मूत्र की मोरी। एक पत्थर बण शिव जी रे पूज रहा हो। एक पत्थर बण शिव जी पूज रहा। अरे एक पे छुरा बना रे रे। निरभाग जाग निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना भाई मानव चोला रतन अमोला। भरम भूल में खो मत ना और बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना और रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। आवेगा, आवेगा बुढ़ापा, बेरी लाग जागी दूनी लाग, पोते और पड़ोते आवे डले मार के जांगे भाग, बेटे की बहू जाड़ पीस री मुंह के उड़ावे काग। और सारा कुणबा कहण लाग रहा रे बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग रहा। रे रे रे। अरे कहे सुने की माने कोन्या, उस आदमी का कीजे के। गढ़वाल भैंस ने कितना चरा ल्यो, वा धणी का ही के। और कितनी गहरी आग बाल ल्यो, अड़ग मूंग का सीजे के। और कितनी बढ़िया बीन बजा ल्यो, भैंस रांड का रीझे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, मूसल काने में भींचे के। बेशक चौड़े में पड़ा रहो, लगाए, हाथ लगाए बेरा पाटे वस्तु करड़ी ढीली का, तेरे घर में सरस्यूं पड़ी रहे, तू पूछता तिल्ली का रे, मुझसे की जब पेच चले ना दाव बैठ जा बिल्ली का। तेरी गधी थाण में मरी पड़ी रे, तू तै भाड़ा करता दिल्ली का रे। तेरी गधी थाण में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थाण में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। अरे माता शेरों वाली ते जो श्रद्धा रखे पक्की, उके नहीं नाज का घाटा आवे, चलती रहेगी चक्की, उकी नहीं कदे भी बात दबेगी, बात रहेगी नक्की। अरे आज पवन तेरी दौड़ चाल पै यो गावे भाटिया लक्की। आज पवन तेरी दौड़ चाल पै यो गावे भाटिया लक्की। अरे रे रे। आज पवन तेरी दौड़ चाल पै यो गावे भाटिया लक्की। अरे खानदान घर के माणस थम अपना मान बढ़ावो जी। मात पिता और गुरु अपने की कदे ना कदर घटावो जी। और पहले पहले वाली रै तर्ज गुरु जी बिरधा आप लगाओ जी। पहले वाली तर्ज गुरु जी फिर से आप लगाओ जी। पहले वाली तर्ज गुरु जी फिर से आप लगाओ जी। अरे कर्म घटा दे, कर्म घटा दे, राम सभी के प्यारे। गुलाम के हो देते हो, कर्म आदि न्यारे। एक बाप के दो बेटे हो, कर्म आदि न्यारे। भाई धन्यवाद। यो रागनी तो मैं आपको पंडित रघुनाथ जी की कर्मों की सुना रहा हूँ, लेकिन जो बीच में दौड़ी सी लगाई थे, पर जा अच्छी लगे, पर ताली बजा का आशीर्वाद दे। हेलो। कहीं पे दरिया, कहीं पे दरिया मीठे जल का, कहीं समुंदर खारी। कोए कर्म ते राजा बनता, कर्म ते कोए भिखारी रे। कोए कर्म ते राजा बनता, कर्म ते कोए भिखारी। किसे ने त्याग लगे प्यारा, किसे ने माया प्यारी। कह रघुनाथ, कह रघुनाथ लगे है अच्छी स्वर्ग के संग लहदारी रे। कह रघुनाथ लगे है अच्छी स्वर्ग के संग लहदारी। अरे गुरु मान सिंह ने कर डाले रे, गुरु मान सिंह ने कर डाले। भलाई राधे म्हारे रे। अरे एक बाप के दो बेटे हो, कर्म बना दिए न्यारे।